सेवा भाई सब साधु संतन की। धन्य आज दिन झाले संताचे। मज वाटे त्यासी घ्यावे आलिंगन, कदा न सोडावे चरण तयाचे। देखो मार प्यारे भाइयो। हा। ए सुंदर नगरीर माई। हाव। ए सुंदर नगरीर माई। हा। आज दुःखेरो डोंगर कोसळगो, दुःख छ हाई। हा। हाई दुःखे माईती सुख मळाय सारू भगवानेर नाम छ। हा। हे नामे सारू तम हम आवगेचा। करण सजूबाई जयसिंग चव्हाण। जयसिंग चव्हाण। ये याडीन भगवानेरो बलाणो आयो, याडी चलेगी। हा। आतरे सारू कोनी आये। आहा। आतरे कोई जाय कोनी आये, जको जायज वाळ छ, हाई मरण अटळ छ, सेन मालम छ। हाव। करताणी याडीर कार्य सारू गामे गामेती, तांडे तांडेती, हा, पै पामण सगा सेण, ये नगरी माई नगर निवासी, हा, डावे साणे, नेता, कारभारी, पुढारी, कर्मचारी, हा, अधिकारी, से आवगेच। करण याडीरो आज जमाव छ हाई। हा। अन सवारेरो तेरावीरो कार्यक्रम। हा। तेरावीरो। सवार वरो जे निवदेरो कार्यक्रम जको सवार छ। हवे। जे सारू आज नामेरो गजेर छ। हा। हाई सोयसा छ। अब नामेरो गजेर अन सवार अन्नदान। तो आन याडी सवार 12 वाजता आतेती चालती हेवाळ छ। हाव। आन वन जको दिशे 47 योजना। 47 योजना चलायवाळ छ, याडीन 16 मुकाम पडेवाळ छ। हाव। हानु गरुड पुराण कच। कच। अशा प्रकारती, हा, याडीन पेलो मुकाम यामपुरीन पडेवाळो छ। हा। जेरे करता, हाव, आजेरो दिवो, सवारो दिवो, बेटीरो कष्टेरो रेणु। हा। याडीन काही वेदना हेवळी जको कमी वच। हाव। हानु शास्त्र कच। हा। करताणी सेवा भायान प्रार्थना करा, भगवानेन प्रार्थना करा। हा। ये याडीर आत्मान चिरकाळ शांती मळेत प्रभु। हा। ये हमार आत्मा तारकन आईच। हा। ये आत्मान सारो देस। हा। आणि पुनरुपी कुणसी नाती पोतीर जन्मेन मेले, जन्मेन जाम। अलंका पुण्य भूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा। सुपात्र। तया द्विविधामा पुण्य राशी, साष्टांग नमस्कार माझा तया। सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदहरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। तारे नामेती के लागो पाणी पाषाण तरगे। हा। जय जय राम। राम जय जय हरे जय राम। जय जय राम। हे राम जय जय हरे जय जय राम। घणो मीठो लागे रे प्रभु तारो नाम। बोल। तारे नामेती गड हरियाचे धाम। जय जय राम। बोल, बोल। हे राम गड हरि जय राम। जय जय राम। हे राम गड हरि जय राम। वाल्मीक लिदो रे प्रभु तारो नाम। बोल, बोल। वाल्मीक लिदो रे प्रभु तारो नाम। जय जय राम। बोल, बोल। हे राम गड हरि जय जय राम। जय जय राम। हे राम गड हरि जय जय राम। आहो। नाम लिदो कच वाल्मीक। हा। सात रांदणे पापोरो हेगो तो कच। नाहीसे। करण या नामेती नाहीसे हेगो। हा। आवडी नामेर माई शक्ती छ। ताकद छ। नामी तरलो, नामी उधरलो। हा, नामेती तरच उधरच। नामेती तरच, नामेती उधारच। हा। ई नामेर शक्ती छ। छ। करण, हा। जय जय राम। हरे जय राम। जय जय राम। हे राम हरे जय राम। रे प्रभु तारो नाम। बोल, बोल। जय राम। याडी सबरी लिदी रे प्रभु तारो नाम। बोल। ओरी झुपडी मा बोर खादो भगवान। बोल, बोल। जय जय राम। आहा। ओ नाम लिदी मीरा जना। हा। मीराबाई नाम लिदी, जनाबाई नाम लिदी। लिदी। भगवान घटी पिसागो। हा। भगवान मीरान, मीरारो झेरेरो अमृत बणागो। हा। और ई शक्ति ओ नामेर माई। छ। ओ नाम लिदी याडी सबरी। हा। ओ नामेती सबरी याडी नाम लिदी। करन भगवान सबरीर घरान कुटियार माई बोर खागो, बोर जाम। खादो। करन पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मीक। हा। नामे तिन्ही लोका उद्धरती। हा। ए नामेती तीन लोक उद्धर, तीन लोक जाम। आवडी शक्ती तार नामे मा तारे जाम। करन ये जळी थळी कष्टी पाषाणेर माई। हा। ये तिन्ही तालेर माई आपणो बंजारा समाज। हा। आपणो गोर समाज। हा। आपणो गोरमाटी समाज। देना। नवविधा भक्ती छ, कुणशी भक्ती आपण गोरमाटी कराचा। हा। कुणशी देव आपणो छोडेनी। हा। पण आपणो कुलदैवत, हा। कुलदेव, आपण आदिमाया शक्ती आणि सेवा भाया छ। हा। वणून हाक मारणू लागत गरज छ आपणे। हा। का तो आपणे सारू जो अवतार लिदे मुदाम। हा। हमार गोर केला रानो माळ जिमती म छ। वणू सारू अवतार लेतानी चले गे छ। हा। करतानी सेवा भाया याडीन बलाय, याडीन जाम। बलाओ। सेवा भाया विचार, याडी विचार किदी के लागो, हाई अडाणी समाज मारो। हा। दरिया खोळार माई छ, गावडी चरावळो छ। हा, डोंगरे। येरे माई गेला के भक्त तयार करू। हा। आणि भक्तीर वळख करू तू, भक्तीर वळख जाम। करन सेवा भाया। हा। याडीन हाक मारो, याडीन जाम। मारो। तारे नामेरो वाजावे जाऊ जगुणा दे बाबा रे ना। तारे नामेरो वाजावे जाऊ जगुणा। याडी दर्शन दे बाबा रे ना। सेवा भाया भेलायो याडीन। याडी आणू लागो करियान। तारे नामेरो वाजावे जाओ। याडी दर्शन दे बाबा रे ना। तारे नामेरो वाजावे जाओ। याडी दर्शन दे बाबा रे ना। आहो। तारे नामेरो वाजा वजाऊं सुगुणा दर्शन दो पांबरेन। पांबर क्यो सेवा भाया। हा। आणि याडीन हाक मारो। बेना। सेवा भाया रे, हाय नगारा तारे हातेरो। वाळा रे, हाय नगारा तारे हातेरो। हा। करन सेवा भाया रे, हाय नगारा तारे हातेरो छे। छ। हेलो। पंढरीनाथ भगवान की जय। सद्गुरु सेवालाल महाराज। हा। सेवा भाया रे, हाय नगारा तारे हातेरो। मोतीवाळा रे, हाय नगारा तारे हातेरो। 11 वरसेरे उमरे मायम। लिदो लकडी बापेर हाते मायम। चलो जारो राय, हाय नगारा तारे हातेरो। सेवा भाया, 3755 गावडी। हा। अन हाते माई बापेर लकडी। पेना शाळा कोनी वेत्ती? गौशाळा। गौशाळा वेत्ती। हा। गौशाळा सारू सेवा भाया सरशी खोळान चलेगो। आणि गावडी चराता चराता सखा भिकान कन बेलायो। बापू भाटारोन घर बणायो। वाजा वाजो रे, हाय। तारे हातेरो। सेवा भाया राय, हाय। तारे हातेरो। भाया पानेरी थाळी बणायो। बोल, बोल। भाया कांकरीरी झांझ बजायो। बोल। वाजा वाजो रे। तारे हातेरो। सेवा भाया राय। तारे हातेरो। आहो। कारण याडी धर्मणी जन्म दिनी व सद्गुरु सेवालाल महाराजेन। हा। आणि सेवा भाया पानेर थाळी बणाय कच। हा। काकरीर झांझ बणायो। हा। आणि भाटारो नगारा बणान वाजा वजान भजन गायो। गायो। आणि याडीरो नाम लिदो, याडीरो दाम। आणि बाल गोपालेन भूक लागी, धुड़ेरो शिरा खरायो, शिरा जाम। करतानी। हा। सेवा भाया रे, हय नगारा तारे हातेरो। आई वाळा राय, हय नगारा तारे हातेरो। बाल गोपाल बोल भायाना। बोल, बोल। भूक लागी रे प्रभु हमेन। बोल। भूक लागी रे। हय नगारा तारे हातेरो। राय। हय नगारा तारे हातेरो। आहो। अशा प्रकारती सेवा भाया धुड़ेर शिरा बणा नाकोच, बाल गोपाल कन बलाताणी। अरे केला आपण के याडीरो भोग लगाडा। सेवा भाया 11 वर्ष तो देवीरो वळख छेनी, भक्ती मालम छेनी। पण का भोग लगाडो? ई लार याडी बाप लगाडते ते। हा, परंपरा। रामजी नायक लगाडो, भीमा नायक लगाडो तो सेवा भाया देखतो तो। हा। याडी बाप लगाडो तो को सेवा भाया देखतो तो। हा। कारण भोगेर तयारीती भोग लगाड दिनोच। आणि धुवाडी चाली, धुवाडी जाम। कारण सेवा भाया। हा। कुण बजायो वाजाए सरसिया खोळा मा? कुण बजायो वाजाए सरसिया खोळा मा? बजायो वाजाए। बोल, बोल। सरसिया खोळा मा। कुण बजायो वाजाए। बोल, बोल। सरसिया खोळा मा। आहा। बापू वाजा वजा नाखोच आणि शिरारो भोग लगाड दिनो। दे ना। आणि धुवाडी निकळी, धुवाडी जाम। कुण लगायो भोग ए? बोल, बोल। सरसिया खोळा मा। बोल। कुण लगायो भोग ए सरसिया खोळा मा? कुण लगायो भोग ए सरसिया खोळा मा? कुण लगायो भोग ए? बोल, बोल। सरसिया खोळा मा। मोती वाळो लगायो भोग ए। बोल, बोल। सरसिया खोळा मा। हाय रे। आई वाळो लगायो भोग ए सरसिया खोळा मा। आई वाळो लगायो भोग ए। बोल, बोल। सरसिया खोळा मा। मोती वाळो लगायो भोग ए। बोल, बोल। सरसिया खोळा मा। याडीन जागी, याडी रेन केला। हा। कुणसो महायोगी साधु विये। कुणसो भक्त विये। कुणसो संत विये। हा। कुणसो बालक ब्रह्मचारी विये। कुणसो निर्गुण निराकार परात्मा विये। हा। असो भोग लगायो केलागो। हा। धुवाडी छुटी। हाव। सुगंध अतरा आचो छ। छ। कसो योगी साधु हे याडी। हाव। करताणी याडी नींद जागी छ। आणि याडी ध्यान लगाडी, ध्यान जम। लगाडी। आणि याडी नींद जगाताणी। हा। बापू भोग लगाताणी बाल गोपालेन शिरा खरायो। हाव। असे अनमोल कार्य। किदो। धुडेरो शिरा करच जम शक्ती कवडी हुये। हा। असो एखादी बाई मनक्यारो माटी चलो गो तो जीवतो करच। हा। कस शक्ती हुये। हाव। कसो भाव हुये। हा। कसो बाल ब्रह्मचारी हुये। देख। अरे वन शक्ती लागच। हा। करन ओर शक्ती छेती वस करन असे आघात कर्या बापू करगोच। हाव। कोण याडी साथ दिनी छ। हा। करन आपणे समाजेन हव साथ देवाळ आदिमाया शक्ती याडी छ। हा। आजकाल गरज छ कशेर? शिक्षण, शिक्षण आणि सेवा भायारो नाम, हा। याडी सगुणारो नाम। हा। मान साधू आपणे समाजेर माई आन चले गे। सेवा भाया रामराव बापू, सेवा भायान कोण दिटे? आपण रामराव बापून दिटे। दिटे। आणि वसंतराव नायक, हा। वसंतराव नायक नाव होतो। हा। आपणेन कधीच कोनी किंमत रेवाळ ती। हा। असे मान साधू, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरमी, हा। चित्त नाही नामी ते व्यर्थ। व्यर्थ। करन वो असे मान योगी साधू, हा। आपणे समाजेम दिशा देन चले गेच। हा। करताणी वनुरो वारसा छ, आपण वनुरो वारसा। हा। ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, त्याने पथ्य सांभाळावे. पथ्य सांभाळावी। हा। करन ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, हा। त्याने पथ्य। पथ्य सांभाळावी। हा। जेरो पथ छ, हा। जेरोज काम छ। छ। कुणशी वातेन पत लागच। हा। हा। पत लागच। डॉक्टर के लागो, हा। धास भा के लागो, घरन जो, अन खाशी आवरी माटीन, दवाखानेम गो, अन औषध दिनो पियेन। हा। औषध पियेन दिनो, हाई औषध पी के लागोन, खाटो फिटो काई खायर छे। खो मत। आंबट चिंबट खायर छेनी। खायर छे, पत कर। पत कर। हा। पण हाई जको काई कर, ठान एक लोटा जामण पिलं। हा। अन गोळी खाला। डॉक्टरेन को, साहेब, कमी हेरो कोनी। ई कमीच कोनी हेरो के लागो, मारो खाशीच कोनी कमी हेरी। हा। डॉक्टर के लागो, काई खादो? तू काई खादो? हा। म के लागो, काई खादो कोनी के लागो, एक एक लोटा जामण पिलदो छु एक म्हणा। हा, गोळी रांग। अरे के लागो, गोळी रांग एक लोटा जामण पिये प पत बिगडगी। हा। कुणशी वातेन पत लागच। हा। आणि नेतीरो फळ आणि कर्मेरो फळ। केले कर्म त्यासी भोगाले उपजले मेले ऐसे किती। हा। जसो आपणो कर्म छ, हाव। तसो पदरेम फळ मळच। हाव। ई याडी आचो कर्म किदी। हा। अहो मनक्या घणदाड रेनी। हा। सेवा भाया घणदाड जगो कोनी, ज्ञानेश्वर महाराज घणदाड जगे कोनी। हा। 16 वर्षेम ज्ञानेश्वरी लगो। हाव। कोटी ते लोक वनुर नामे चले आवच। हाव। का? मनक्यान घणदाड जगन अर्थ छेनी। अरे थोडा दाड जगो। हा। पण वाघेरो जग, वाघ हेन जगो, वाघ हेन। हाव। हा, वरसारू आयच आपण। हाव। ये शरीर प कोई कोनी मजा करणू। हा। ये शरीर प भक्त संतेर मजा हेणू। वरसारू आपण ये दिशाती आयचा। हाव। करताणी भगवानेर नाम, भगवानेरो जाम। वचन ऐका कमळापती, वचन ऐका कमळापती रे। ऐका कमळापती रे। बोल, बोल। वचन ऐका कमळापती। माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती। माझी रंकाची विनंती। बोल, बोल। माझी रंकाची विनंती। कर जोडितो कथे काळी, आपण असावी जवळी। वचन ऐका कमळापती। बोल हिरा बोल। माझी रंकाची विनंती। आहा। वचन ऐका कमळापती। हा। माझी रंकाची विनंती। हा। कर जोडितो कथे काळी, आपण असावी जवळी। हा। कारण संत भगवानेन प्रार्थना करच। करच। प्रभु तारो नाम लेर म्हणा। हा। तू मार पुटे लार रेस। मारे कन रे। तू तारो सारो जर वेगो, हा। तो मार गाडी चाल जाय। चाल जाय। संत वन भगवानेन कच। हा। वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती। हा। कर जोडितो कथे काळी, आपण असावी जवळी। हा। घेई घेई माझी भाक। मागणे आणिक। हा। तुक्या बंधू म्हणे देवा। हा। शब्द राखावे तुकाचे, शब्द राखावे। कारण अतरा बोलो म, पण गौरी गणेशारो पाच पाचरी वरो नामेरो वर्णन करू लागेच, काय तो शाही शास्त्र वरो वर्णन किदेच। हा, बोल। करतानी गण बोला, अन नाम एक 5 मिनिटेरो भजन बोलतानी महाराज चान्स दा, पब्लिक शांत छ आणि पब्लिक आज छ। हा। तमेन जसो जसो माल चावो तसो माल हमार कन छ, हम दी तीन दकानी आई छ। हीरा मोती दकानी आई छ। हा। जेन जसो माल चाहे वसो निकळावळो छ, पण फक्त बेसन सांभळेरो तमारो, हा, ओतरी विनंती छ। हा। खरं ना? ओतरी विनंती करतानी कार्य सुरुवात करायचा। गुण गाऊं रे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। मारू रे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। ए, रुडी आजो रे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। रे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। हा, हा, हा। अब सार आता तर दिवस काई गरज छे, कुणशी वात है? फक्त उदबत्ती थोडशा थोर बाजून कती तरी लगाडो। हमार उदबत्ती गळो हाई कमी छे गो। शाटर लाग जातो आणि काई न काई नी गो। हाई उदबत्ती छे नी, जसे माई कती तरी लगाड दो तम। उदबत्ती वासेती हमार गळा चले गे। हा। आपणे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। रे गवेरी रो श्याम। तेरे बाबा बोला भजन। वाघडी सोंडा शोभा सुंदर है। कपाळेना खल चंदन है। रुडी आजो रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। अगे मारू रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। पार्वती माता शंकर पिता। 64 कलारो शोभिवंत देथा। रुडी आजो रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। लाडो आजो रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। रिधी सिधी तारी राणी। लाभ शुभ बेटा तारी। रुडी आजो रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। लाडो आजो रे। गवेरी रो श्याम, तेरे बाबा बोला भजन। हा, हा, हा। शाही शास्त्र 18 पुराण चार वेदेम तारो नाम छ। छ। करतानी। हा। माता पार्वती। हा। तोन जन्म देनाकी। देनाकी। याडी बेटान जन्म दछ। दछ रे। हे ये याडी छ। हा। ये मार बाप छ। छ। जसो जसो वोन योग मळो सो बेर बेटा तयार करछ। हाव। करतानी ऊ एक याडी बेटा तयार किदी। भे ना। खरा ना? हा। शाही शास्त्र 18 पुराणेम वरो नाम छ। छ। चार वेदेम वरो नाम छ। छ। आणि अतरा देव वोन मानछ। हाव। करतानी आपण बी माना। सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी छे मनक्यार जीवनेमा। हा। सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी। हाव। दुर्बुद्धी वेती मना कधी न पुछे नारायणा। वोन पुछे नी। कोईन वोन पुछे नी। हा। सद्बुद्धी लाये सारू गणपतीरो नाम छ। हा। दुर्बुद्धी काढन सद्बुद्धी लाये सारू। हा। वरो नाम छ। कारण वरो नाम लिदे, वरो नाम जाम लिदे। फुले माय सजान के आ जाओ, याडी लार रे गो आवाज आया। फुले माय सजान के आ जाओ, याडी लार रे गो आवाज आया। फुले माय सजान के आ जाओ, याडी लार रे गो आवाज आया। दी बेटान समाधिनी। एक कन्यान जलम दिनी। बोल, बोल। रात दन गाऊं तारो। फुले माय सजान के आ जाओ, लार। फुले माई सजाना के आज रे, लार रे गो याडरो आवाज। अंकत कमला सेती इंकत गजराज। हा। आगे चलत हा गोली, पीछे होत आवाज। दे। येन कच आवाज। हा। अरे आवाज मेल जाव। मेल जाव। आता रेन कोनी आय। हा। घणदार जगन अर्थ छेनी। हा। चलेगी याडी। चलेगी याडी, हाई देश, हाई राजवाडो याडी छोड देन चलेगी। चलेगी। कारण काई कच? हा। फुले माय सजना के आ जाओ। अरे ओ याडी आओ ना। फुले माय सजना के आ जाओ। अरे रे ओ आओ ना। देखो, देखो रे याडी रो साज। कोना लोवाडी घुंघटो साज। मीठी बोली दी गाऊं सुनावो याडी। हा हो। काई क्यो भजन? फुले माई सजाना के आज रे। लार रेगो याडी रो आवाज। कारण देखो ओरो बानो छ, ई आपणे बंजारो बानो छ। हा। ई बानो आदिमा शक्ती याडी सेवा भाया लेन दकाळी ती। दकाळी ती। हा, हाई बानो ओरो छ। हा। करताणी लोवडी घुंगटेरो साज छ ओरो। हा। हा, देखा चोटला हसली घालन। तसा बीजा रूपे माये आना। फुले माये सजाना के। फुले माये सजाना के। हा, हा, हा। देखो, काई छ ओरो साज। अरे केलागो चोटला छ। नाकेम भुरिया छ। अरे गळेम हसलो छ रे। हा। हा, नाके माय भुरिया घालना। हा, हा। तस बीज रुपेर माई बेजगी। याडी, ये रुपेर माई बेजगी मै पती। हा। ध्यान कर, कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। हा। कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। भेना। काळ टपन बेटो छ आपणे ऊपर। भेना। हा, खरं ना? देखो, मारी याडी रो कसो जलम छ। छ। अतरा सणगार घाली, पण कुणस घडी आवगी, हाई घडी कळी कोनी। हा, खरं ना? दी बेरबेट बेटान जलम दिनी आणि एक लक्ष्मी सरीक बेटीन जलम दिनी छ। हा। आणि उ याडी चलेगी छ। हा, मुक्ताबाई सरीक बेटी छ। याडी जलमान होन मेली छ। फुले माये सजाना के। फुले माये सजाना के। बेरी बेटान भूलता बदेगी। बोल, बोल। शिकवाडी याडी कोनी दिनी। बोल, बोल। काई ये गो याडी अपघात हो। बोला रे। फुले माये सजाना के। हा, हा। आपणो आवाज रेवाळो छ। हा। आपण जसो कार्य करिया, वसो आवाज रेवाळो छ। पण अब कार्य हानू छ। हा। याडी बेटीन शिक्षण देर गरज छ। अच्छा। काळेर माई, काळेर गरज। पेलो आठम। हा। याडी बेटीन शिक्षण देन बणावणू लागी। बणावणू लागत। हा। हा। बेटी तहसीलदार कलेक्टर होच। होच। बेटी शेतकरी घर नांदन दाडो कमान दकाळच। हा। पण वन याडी वस लाग। याडी चावच वस। याडी जे शिक्षण दिये, हा। संस्कार दिये, जो बेटी बणेवाळ छ। बणेवाळ छ। वो बेटी म बोल्याळो छु। हा। बेटा बी बोल्याळो छु। हा। हा। बेट बेटा घड्यारो याडी बापे कन छ। हा। आणि शिक्षण देताणी ओनु सन्मार्गेन लगाडरो ये याडी बापे कन छ। छ। कारण ई याडी दी बेटान जन्म देताणी चलेगी। हा। आणि कसो मरण छ ई आपणेन कळेनी। हा। कारण याडीना अपघाती जीवनेरो मरण आवगो। हा बा। आणि अपघात छ ऊ कळेनी। हा, कारण भगवान कुणशी रूपेती लेजाच, वन लेजार कारण ऊ झल्लेगो, आणि करताणी ऊ याडी पुणेर पावती लेन चलेगी छ। आणि वो याडीना सवार बारेती आंग। हा। चालती हेवाळ छ, चालती जा। कारण ऊ याडी आतच छ। याडी कती जायन छे, 13 दाड कती जायनी। जायनी महाराज। याडी आतच छ। हा, हा। वोन बोलू वाटच अतरा केलागो, मारी केलागो सैली छ। हा। ये मारी जटाणी, दरवाणी, नातलग, सोयरा, धायरा से आमेले छ। हा। याडी से सामळरी बोलरी, पण बोलतो आयेनी, का बोलतो आयेनी? वोरे दोई खांदे पर चित्रगुप्त छ। याडीन बोलतो आयेनी। हा। याडी सवार सजे वाळ छ, पण आज पुनेरो भर छ, अतरा म बोलो, आणि हमारा बादेर माई म बोलेवाळो छूं, आणि महाराज हमारा आमेले छ, शेरो थोडा थोडा ती सांभळेरो मजार माई, व्यवस्थित आपण कतरी वेळा सांभळेच बताताणी हम खुल्ले मनक्या छा, करताणी मात्र ताणी कार्यक्रम किदो, मारे कार्यक्रम रजा लूचू। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान।